खैरागढ़ म विधायक देवव्रत सिंह के निधन के बाद होवत उपचुनाव म मतदान के दिन मतदाता मन के देखे ल मिलिस उत्साह। बनाए गए 291 मतदान केंद्र म आमजन करत दिखिस मताधिकार के प्रयोग। हाईकोर्ट द्वारा पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ल जारी होए नोटिस ल नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह बताइस सामान्य न्यायिक प्रक्रिया। कौशिक कहिस, जल्द ही होही दूध के दूध अउ पानी के पानी। 28 सूत्रीय मांग ल लेके 11 से 13 अप्रैल तक तीन दिवसीय धरना म बइठे स्वास्थ्य कर्मचारी मन के हड़ताल आज दूसर दिन भी हे जारी। इमरजेंसी सेवा ल छोड़ सब्बो सेवा हे बंद। बिलासपुर साइंस कॉलेज मैदान म 13 अप्रैल से 15 अप्रैल तक राज्य स्तरीय विशाल किसान मेला के करे जावत हे आयोजन। मुख्यमंत्री भूपेश बघेल करही मेला के शुभारंभ। मेला म राज्य के सब्बो 28 जिला के किसान होही शामिल। लगातार मिलत जनरल प्रमोशन अउ कोरोना काल म ऑनलाइन पढ़ाई के देखे ल मिलत हे खासा असर। सालों बाद ऑफलाइन मोड म परीक्षा देवाए छात्र मन के हैंडराइटिंग के संग उत्तर लिखे के शैली होइस खराब। 10वीं बोर्ड के पेपर जांच करइया शिक्षक मन होवत हे परेशान। बिलासपुर जिला म गर्मी अउ लू से 41 लोगन पड़िन बीमार। सब्बो ल अस्पताल म कराए गए भर्ती, जेमा से 28 सिम्स अउ 12 जिला अस्पताल म हे भर्ती। सब्बो मरीज सिर दर्द, बुखार, चक्कर अउ पेट दर्द के समस्या ले हे ग्रसित। दंतेवाड़ा म देर रात डंकनी पुल म कार अउ बाइक के टक्कर म दू सुरक्षा कर्मी के होइस मौत। पीएसओ अशोक कुंजाम के मौका म ही त सोमडा कवासी के जिला अस्पताल म इलाज के दौरान होइस मौत। शिवरीनारायण म एक बाइक सवार युवक अउ एक गाय ला अपन चपेट म लिहिस एक तेज रफ्तार कार। हादसा म गाय के मौका म ही होइस मौत, जबकि बाइक सवार युवक गंभीर रूप से हे घायल। अचानकमार टाइगर रिजर्व म भीषण गर्मी अउ वन कर्मी के हड़ताल के बीच जंगल म आगी लगे के वजह ले आबादी क्षेत्र म पहुंचिस हाथी के दल। मरवाही म दू दंतैल ह एक मासूम नोनी अउ एक महिला ल कुचर के उतारिस मौत के घाट। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।